सीखां राजस्थानी आपणे गुरुजी रे साथे। और आज री कक्षा री शुरुआत होएला एक राजस्थान री खास बात जो आपणे गुरुजी बतावेला। स्वाति जी, राजस्थान री बात करां तो राजस्थान में तो सगळी चीजां खास है। सब खास है, किणने लेवां, किणने छोड़ां आपां। बिल्कुल। पण एक चीज जकी राजस्थान में खास है, वा है आपां रो राज्य वृक्ष खेजड़ी। खेजड़ी। खेजड़ी आपां रे राजस्थान री आन बान और शान है। खेजड़ी रे सारू आपां रे अठे अमृताबाई बिश्नोई जका होया, वे 363 बिश्नोई समुदाय रे लोगां रे साथे आपरो आत्मोत्सर्ग कर देवे और उण खेजड़ी रे रूंख ने बचावे। बचावे। जणीज तो केवे के सिर सांटे रूंख रहे तो भी सस्तो जाण। आ कितनी मोटी बात है कि रूंख ने बचावण सारू इत्ता लोग एक साथे कुर्बान हो जावे। और खेजड़ी ने बचावणो इण सारू भी जरूरी है कि खेजड़ी जकी है आपां री धरोहर है। खेजड़ी आपां रे अठे हमेशा सूं मतलब काम आई है कि एड़ा एड़ा आपां रे अठे काळ पड़ता, उण टाइम आपां रे अठे फसलां तो दूर री बात है, जिनावरां सारू चारो ही नी रेवतो। उण टाइम आपां रा जका बडेरा है नी, वे खेजड़ी रा छोडा खाकर जीवता रेवता। इतनी दुर्दशा हो जावती, पण वा खेजड़ी ही, वा खेजड़ी मिनखां ने जीवता राखती। जणे केवे के काळां रा दुर्दिन कटे, बंटे विपत में बोझ, नटे राज वोरा नटे, पण नटे खेजड़ी नोज। के काळ आवे नी, काळां रा ही दिन आ खेजड़ी है जका काट देवे। काट देवे। और काळ रे टाइम ने मोटा मोटा राजा महाराजा जका बोहरा वे, जका रिपिया उधार देवे, जका वे सगळा उधार देवणे हूँ, मदद करणे हूँ नट सके, पण आ खेजड़ी जकी है नी, आ कदे ही नी नटे। आ हमेशा खुद रे मानखे ने बचावण सारू, उण सारू हमेशा हाजिर रेवे। तो गुरुजी आपने बता दियो है एक खास बात राजस्थान रे बारे में। अब बात आवे है पढ़ाई री, अब बात आवे है राजस्थानी सीखबा री। तो इमें आपां शुरू करां एक स्वर और एक व्यंजन रा आखर रे साथे। तो आज रा स्वर और व्यंजन रा काई आखर है गुरुजी? स्वाति जी, आज जको आपां स्वर लियो हां वो है ऊ। ऊ। मोटो ऊ। और आज जको व्यंजन आपां लियो हां वो है छ। छ। तो आज आपां ऊ और छ सूं जुड़ियोड़ा 10 शब्द सीखांला। तो आप सगळा तैयार हो चुक्या हो आपणी कॉपियां लेन और 10 शब्द आपां सबने सीखणा है। तो स्वाति जी, ऊ सूं जुड़ेड़ो आज रो जको पहलो शब्द है वो है ऊं। ऊं। ऊं काई हुवे? ऊं, एक तो सुनियो है ऊंघाणी। ऊं सूं ऊंघ शब्द बणे, पण खाली ऊं जको है नी, ऊं रो अर्थ है उस। उस। के ई हाथ ले, ऊं हाथ दे। ऊं हाथ दे। मतलब इस हाथ लेना, उस हाथ, उस हाथ देना। देना। तो उसका मतलब है ऊं। ऊं। तो स्वाति जी, ऊ सूं जुड़ेड़ो आज रो जको दूजो शब्द है वो है ऊखळी। ऊखळी। ऊखळी थां सुण्योड़ो है? ओखली सुण्योड़ो है, ऊखळी। ओखली ने ज राजस्थानी में ऊखळी केवे। ऊखळी केवे है। स्वाति जी, ऊखळी जकी आपरे देखियोड़ी है, हाँ। वा ऊखळी केड़ी हुवे और उणने कठे राखिया करे? बिने कूटबा ताई होवे वा घर में। कोई भी चीज खाबा री आपां कोई मिर्च मसालो कूटां, की भी करां तो बीमें बा ऊखळी काम आवे। बा ऊखळी काम आवे। हाँ। पर थारे ऊखळी बा अठी उठी ले जा सकां, वा देखियोड़ी है कि जकी जमीन में स्थापित हुवे, वा देखियोड़ी है? जमीन वाली तो म्हारे कोनी देखियोड़ी है, मैं तो बा रसोई में जो आपां आजकल काम में लेवां, बा देखियोड़ी है। तो रसोई में काम लेवां, वा तो उणने हमाम दस्तो और आपां एड़ा नाम लेवां। वा ऊखळी जकी वे उणने आंगणे रे मायने फिट करियोड़ी वे, खाडो खोदर और उणरे मायने कूटण वास्ते मोटो मूसळ काम में लेवे। काम में लेवे। उण मूसळ ने आपां राजस्थानी में केवे केवटणो। केवटणो। तो बाजरी हुवे या कोई धान हुवे, उणने उण ऊखळी रे मायने घाले और पछे मूसळ हूँ जोर जोर उणने कूटे। कूटे। हाँ, मैं देखियो हूँ, लुगायां मिल मिल पछे बिने ओखली में करे। ओखली में कूटे उणने। और उण कूट्योड़ी बाजरी री राबड़ी, खींचड़ो, एड़ी कई चीजां बणावे। हाँ। तो वा होया करे ऊखली। ऊखली। तो खूब फर्क है, एक तो जो आपां देखां ओखली और एक जो आपां ने गुरुजी बतायो है ऊखली। ऊखली। तो स्वाति जी, ऊखली तो थाने समझ आयगो। हाँ। और ऊखली में बाजरी कूटण री भी आपां बात करी। बात करी। तो ऊखली में जद बाजरी ने कूटर बारे काढेला, तो उण बाजरी ने ऊ सूं जुड़ेड़ो एक शब्द है, वो नाम केर संबोधित करया करे, वो है ऊखळ कूटो। ऊखळ कूटो। ऊखली में कूट्योड़ी बाजरी ने केवे ऊखळ कूटो। तो ऊ सूं जुड़ेड़ो आज रो आपां रो तीजो जको आखर है, वो है ऊखळ कूटो। ऊखळ कूटो। तो ब्यूं जो बाजरी आपां कूटर निकालां, बीको स्वाद भी अलग आतो होला। बहुत ही जोरदार स्वाद आवे। उणरो खींचड़ो बणे, खींचड़े रे साथे आप कढ़ी लेर खाओ नी, तो आंगले चाटता रह जाओ थे। स्वाति जी, ऊ सूं जुड़ेड़ो आगलो आपां रो आखर है, वो है ऊंग। ऊंग। ऊंग काई हुवे? सोणो। सोणो। नींद लेणी। नींद लेणी। पण गहरी नींद नहीं, हल्की नींद। झपकी लेवणी। झपकी लेवणी। उणने केवे कि ऊंग आवे मने। ऊंग आवे मने। वा है दिन में ज्यान छोटी छोटी झपकी आ जावे आपां ने, बैठा बैठा कठे झपकी आयगी तो बा होवे ऊंघ। स्वाति जी, ऊंघ तो थाने समझ आयगी। हाँ। थाने ऊंघ तो नी आवे? नहीं, अबार तो कोनी आवे। कक्षा में सोवणो नी है, ऊंघ नी लेवणी, वो ध्यान राखजो। नहीं, राजस्थानी री कक्षा में मैं कोनी सो सकूं। बिल्कुल, जणे बहुत आपणी कक्षा जकी है वा सफल हुवेला। और ऊंघ यदि थे लेवोला तो थारो नाम पड़ जावेला ऊंघड़। ऊंघड़। ऊंघड़ काई हुवे? जो बार बार सो जावे। बार बार जको नींदा लेवतो रेवे नी, निद्रालु आदमी, उणने राजस्थानी में केवे ऊंघड़। अब इण बात हूँ एक बात मने याद आयगी है। बताओ। तो इण बार जो आपणी कक्षा रो फीडबैक होयला, उणमें थे सबां लोग जो आपां दर्शक है, वे कोई ना कोई आपणा ऊंघड़ दोस्त रो नाम म्हाने दे ही देजो, तो मैं जरूर बींको नाम लेवाला और बोलाला, ओ है ऊंघड़। बिल्कुल सही है। तो स्वाति जी, ऊ सूं जुड़ेड़ा आखर तो थे समझ लिया। जी। अब आपां चालां व्यंजन माथे। आज रो जको व्यंजन है वो है छ। छ। तो छ सूं जुड़ेड़ा मैं पांच आखर, आ पांच शब्द आपने बताऊंला। पहलो जको शब्द है वो है छकड़ो। छकड़ो। छकड़ो थाने देख्योड़ो है काई? हाँ, छकड़ो गाड़ी होवे, छकड़ो गाड़ी। छकड़ो गाड़ी हुवे, छकड़ो। हाँ। दो पहिया री एक गाड़ी हुया करे, जके ने पालतू पशु हुवे नी, हाँ। बैल होया या पछे यहाँ पर जका ऊंट हुवे, ऊंट होवे। उणा रे लारे बांध उणने बोझो ढोण रे काम लिया करे, ओ हुवे छकड़ो। छकड़ो। तो स्वाति जी, छकड़ो तो थे समझ गया। हाँ। अब आगलो छ ऊं जुड़ेड़ो जको शब्द है वो है छज्जो। छज्जो। छज्जो काई हुवे? घरां रे मायने जो झरोखा हुवे, बिणे माथे ऊपर छज्जो बण्योड़ो हुवे। छज्जो घर रे माया हुवे कि बारे हुवे? बारे। बारे हुवे? हाँ। बिल्कुल सही है। तो छज्जो जको हुवे नी, वो घर रे बारे रोशनदान हुवे, उणा रे बारे घर री जकी खिड़कियां हुवे, उणा रे बारली साइड लगायोड़ो हुवे, ताकि पाणी री, बरसात री बोछाट मायने नी आवे, उणने रोकण सारू लगाया करे। हाँ। और घर रे आगे जके ने आपां बालकनी केवां नी, हाँ। तो वा भी एक तरीके सूं छज्जो ही होया करे। छज्जो ही होवे। तो पूरा घर ने बचावे वा। पूरा घर ने बचावे, और आपां बारे ऊबर नजारा देख सकां। आपां तीसरो कैमरो बणर लोगां ने देख सकां, गली में कुण काई हरकतां करे, कुण चौंतरिया माथे लुगायां बैठी बातां करे। कुण बातां करे। और आपां रे घर री जकी मावां हुवे, बहनां हुवे, वे छज्जे माथे बालकनी में जार बारे देखती रेवे। देखती रेवे। और पूरे मोहल्ले री खबर राखे। शाम रो टाइम होवे, काम हूँ सब फ्री होण और पछे सब लोग छज्जा माथे, कदी बाहर चबूतरा माथे, चौंतरिया माथे बैठे रेवे। और ओई है म्हाके राजस्थान री बातां रो रंग। तो स्वाति जी, छज्जो तो थे समझ गया। समझ गई। और थाने देख्योड़ो भी है। हाँ। अब आपां आगले आखर में चालां, वो है छण। छण। छण काई हुवे? आपने बताणो पड़ी गुरुजी। छण केवे क्षण ने। आपां रे राजस्थानी में क्ष जको है नी, उणने घणी जगह माथे छ पढ़ीजिया करे। क्षत्रिय है तो उणने आपां छत्री कह दिया करां। छत्री कह दिया करां। क्षत्रियां रो मोर्चो है तो आपां छत्रियां रो मोर्चो कह दिया करां। उणी भांत क्षण जको है नी, उणने आपां केवां छण। छण। स्वाति जी, छ ऊं जुड़ेड़ो आगलो जको शब्द है वो है छतर। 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 छतर काई हुवे? छतर जो मंदिरां में लाग्योड़ो हुवे मायने, बारे वालो तो थे मने दूजो बतायो। बारे वालो तो मैं बतायो तो एक क्लास में वो हुवे इंडो। इंडो। जको ऊंचो लागे मिंदर रे माथे। हाँ। माया जका मिंदर में लागे वे हुवे छतर। छतर। और वे छतर जका हुवे नी, उणने छत्र भी केवे और छतर भी केवे। और यान भी सुण्यो हूँ मैं, छत्र छाया में रेवां। बिल्कुल, वो भी छतर हीज है। और एक जको मोरियो नाचे जण मोर जको है वो पांख्या फैलावे नी, छतर बणावे। वो भी छतर बणावे। तो छतर ऊ थे समझ गया? बिल्कुल। अब आपां चालां आगले शब्द माथे। जी। छ सूं जुड़ेड़ो आगलो जको शब्द है वो है छदाम। छदाम। छदाम हुवे एक रुपये री इकाई है। पैसो जको हुवे नी पैसो, उण पैसे रो चौथो भाग जको हुवे उणने केवे छदाम। तो एक चौथाई हो सके बा? एक चौथाई हो सके, पण रुपये रो एक चौथाई तो हुवे 25 पैसा। हाँ। पण आपां पैसे रो ही एक चौथाई बता रिया, तो पैसे रो एक चौथाई जको हुवे नी, उणने राजस्थानी में केवे छदाम। छदाम। हमें तो चालता ही कोनी होला छदाम। अबे चाले कोनी, अबे तो पैसा ही बंद हो गया चालणा। हाँ। पहला 8 आना नी चालती, 4 आना नी चालती, अबे सब बंद हो गया। अबे 1 रुपयो आजकल तो टाबरां ने दे नी सको, संकोच आवे। दे नी सको। टाबर केवे, आ काई चिल्लर दे दी माने। हाँ, सही बात है। छदाम हो आज रो छ से जुड़ियोड़ो शब्द। तो आज रा आखर तो आपां सीख लिया हां। अब बारी आवे है मुहावरा और कहावतां री। तो चालो आपां सगळा सीखां आज आपणे गुरुजी रे सागे आज रा मुहावरा और कहावतां। तो गुरुजी, आज रा मुहावरा और कहावतां म्हाने बता दो। स्वाति जी, आज जको मुहावरो आपने और सगळा दर्शकां ने मैं बताऊंला, वो है छतर छिया होणो। छतर छिया होणो। छतर छिया थे शब्द सुण्योड़ो है थारे? हाँ, कोई रो हाथ माथे। कोई रो हाथ माथे होणो, मतलब पूर्ण रूप सूं कृपा जद हुवे नी, उणने केवे कि छतर छिया है। बिल्कुल। कोई आदमी रे माथे एकदम आशीर्वाद हुवे, आशीर्वाद हुवे। सब काम चोखा ही चोखा हुवे, जणे केवे कि इण रे माथे तो पूरी छतर छिया है। छाया है। जरा आपां यान बोलां कि आपां तो आपरी छतर छाया में मौज कर रिया हां, तो कोई रो हाथ जद माथे आ जावे पूरी तरह हूँ, पूर्ण रूप सूं, तो बिने केवे छतर छाया रे रूप में। तो आज री कहावत बताई दो गुरुजी। आज री कहावत है कि छदाम रो छाजलो और टको घड़ाई रो। छदाम थाने अबार मैं बतायो। बिल्कुल बतायो। एक पैसे रो चौथाई भाग। चौथाई भाग। और ई कहावत रो अर्थ है कि एक चौथाई भाग जको है नी एक पैसे रो, वो तो उण छाजले री कीमत है। और छाजलो जद टूटियो पुराणो होर, जद उणरी कीमत घट जाणी चाहिए, उण टाइम जद आपां उणने घड़ावण ने पाछो ठीक करावण ने लेगा, हाँ, तो उणरी घड़ाई जकी है वो 1 रुपयो मांग ली। जणे लागत मूल्य जको उणरो हो, उणूं ही ज्यादा उणरी रिपेयरिंग री जकी कीमत है वा आयगी। तो कम लाभ रे वास्ते अधिक व्यय हुवे नी, जणा कहावत बरतिया करे कि छदाम रो छाजलो और टको घड़ाई रो। तो आ ही आज री कहावत और गुरुजी आपां ने खूब ज्ञान दे रिया है और वो ज्ञान अगर आपां रोजमर्रा री जिंदगी में काम में लेवेला तो जीवन हो जाएला सफल। और अब बारी आवे है लघु कथा री। तो आओ सुणां काई केवे आपणा गुरुजी आज री कथा रे मांय। तो गुरुजी, थे मने आज री लोक कथा बताई दो। स्वाति जी, लोक कथा तो मैं आपने सुणा देऊं। हाँ। पण थाने आ लागे काई के लोग आदमी रे कन जेड़ा रुपया हुवे, वेड़ी उणने इज्जत देवे? हाँ, बिल्कुल, एड़ो होवे है। एड़ो हुवे? हाँ। थे तो नी करो एड़ो? क्यान बताऊं, वो तो नी बता सकूं वो मैं। थे बताओ, थारा अंतःकरण थाने काई लागे? थे लोगां में भेदभाव करो काई? भेदभाव तो मैं कोनी करूं, पर हाँ, वो मने ठा रेवे कि मैं काई, कुण है, वो काई करे, उणनूं कित्ती बात करनी है, वो सब मने ठा रेवे। वो तो ठा रेवे, पण रिपिया रे आधार माथे कदी कोई रे साथे भेदभाव नी करणो चाहिए। नहीं, कोनी करूला। इण सूं जुड़ेड़ी एक कथा मैं आपने सुणाऊं। हाँ। एक गांव हुवे। हाँ। उण गांव रे मांय एक कोई गरीब मजूर आदमी हुवे। हाँ। नाम हुवे उणरो नाथू। नाथू। पण लोग उणने केवे नाथ्यो। क्योंकि गरीब है, गरीब ने इज्जत कुण देवे? कुण देवे? नाथ्यो जको हुवे वो काई करे, मजूरी करतो करतो एक दिन ठेकेदार बण जावे। अब पूरे आसपास रे एरिया रे मांय नाथू रे अंडर रे मांयने काम करे 50-50 मजूर। जण नाथ्यो हुई गयो पैसा आळो। अब लोग उणने केवे नाथू। नाथू। अब असली नाम जको नाथू हो नी, वो अब आयो जद उण कने पैसा होया। पैसा हुआ। पैसा घणा ही हुया, गांव रे मांय सरपंच रा चुनाव आया। हाँ। चुनाव आया जो नाथू जको वो चुनाव में खड़ो हो गयो। हाँ। लोगां ने रिपिया हूं जियां भी बरगलाया, नाथ्यो रिपिया दे दुवार गांव रो सरपंच बण गयो। बण गयो। अबे लोग उणने केवे नाथूराम जी सरपंच। इण सूं आपां काई समझां कि रिपियो जद जद आदमी कन बढ़े नी, तो उणरो नाम तका तक परिवर्तित हो जावे, इज्जत तो बाद री बात है। कि नाथ्यो, नाथू, नाथूराम। रिपिया थारा तीन नाम, नाथ्यो, नाथू, नाथूराम। समझिया? जी, तो आज री लोक कथा सूं ओ समझ में आवे कि आपण ने मेहनत करनी चाहिए आपणो कद ऊंचो राखबा वास्ते, और रोज मेहनत करो और खूब अच्छो नाम कमाओ। तो आज आपां आज री कहानी तो सुण भी लिया और समझ भी लिया कि बीने आपणे जीवन में क्यान उतारणो है। और अब आपां चालां रोजमर्रा रे शब्दां रे सागे। तो गुरुजी, आज थे रोजमर्रा के शब्दां में म्हाने काई सिखाओला? स्वाति जी, रोजमर्रा रे शब्दां में आज मैं आपने पहलो जको शब्द बताऊं, वो है बिसरणो। बिसरणो। बिसरणो काई हुवे? बिसरणो या बिछड़नो? बिसरणो। बिसरणो, नहीं ठा मने। बिसरणो यानी भूलणो। भूलणो। कोई किने भूल जावे नी, हाँ, जणे के वो बिसर गयो। हाँ, भूली बिसरी यादें। भूली बिसरी यादें, हाँ। भूला बिसरा गीत। गीत। आपां रे मारवाड़ में एक राजा होया, जिणां रो नाम हो राव चंद्रसेन। राव चंद्रसेन। उणां ने महाराणा प्रताप रा अग्रज भी केवे। तो वे राव चंद्रसेन जी है, वे घूमता ही रिया पहाड़ां रे मायने और बहुत संकट देखिया। और उणां रो नाम जको है वो मुख्य धारा में इत्तो नी लेईजे। उणां ने राजस्थान रो भूलो बिसरो शासक कह्या करे। भूलो बिसरो शासक। शासक। जी। स्वाति जी, आगलो जको रोजमर्रा रो शब्द है वो है रेवणो। रेवणो। रेवणो यानी रहना। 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 केवे नी के रेवणो तो भायां रे भेळो, होवे चाहे बैरी, और जीमणो तो माँ रे हाथ रो, होवे चाहे जहरी। जहरी। के जीमणो माँ रे हाथ रो, भले ही वो जहरी क्यों नी दे माँ, और बैठणो हमेशा भायां रे भेळो, भायां हूं चाहे आपां रे बैर हुवे तो ही भायां रे भेळो बैठणो, उणां हूं आपां ने गांठ नी बांधणी, उणां हूं नी रूसणो चाहिए। बहुत ही बढ़िया संदेश है ई शब्द रे साथे कि जो अबार गुरुजी आपां ने समझायो कि बैर भायां हूं नहीं करणो और आपणी माँ अगर आपणे जहर भी दे दे तो वो भी खा लेणो। अब आपां चालां आगले शब्द माथे। आगलो जको रोजमर्रा रो शब्द है वो है रूसणो। रूसणो। रूसणो काई होवे? मैं रोज करूँ वो तो। रोज रूसो थे? हाँ। किण सूं रूसो थे रोज? म्हारा भरतार है। भरतार रो रूसो। भरतार आगे थे रूस सको, भरतार रो धर्म है पाछो मनावणो, दूजा हूं कोई मत रूसजो, दूजा लोग मनाया नी करे। नहीं करे, सही बात। तो रूसणो यानी रीसां बळणो, नाराज होवणो। नाराज होवणो। और आज रो जको आखिरी रोजमर्रा रो शब्द है वो है सगळो। सगळो। सगळो काई हुवे? सगळो यानी सारो। सारो। सगळो यानी सारो और सगळा यानी सारा। सारा। सबने एक साथे बतावणो होवे जणा आपां शब्द काम में लेवां सगळो। ज्यान आपां सगळा मिलन राजस्थानी सीख रिया हां गुरुजी सूं, तो वो ही शब्द है सगळा। सगळो। वो केवे नी कि ओ सगळो तोतक रासो है, मिनख ने कूड़ो झांसो है। काई मतलब है इरो? इरो मतलब है कि ये सब जके है दिखावा मोह माया है, मिनख ने खाली झूठो झांसो है, सत्य कुछ नहीं है, सब बस यूं काल्पनिक चीजां है, चाले है और ये सब झांसा है। झांसा है। मिनख जको है मोह माया में फंसियोड़ो है। तो स्वाति जी, पढ़ाई री बात तो पूरी होगी। हाँ। अबे थोड़े मनोरंजन री बात है। हाँ। तो एक लोकगीत थे थोड़ो सो गा दो, तो पछे मैं उणरो अर्थ कर दूं और दर्शकां ने थोड़ो आनंद आ जावे। तो थे एक लोकगीत गाओ। तो आज रो लोकगीत है जीरो। ओ जीरो जीव रो बैरी ए, मत बाओ म्हारा परण्या जीरो। ओ जीरो जीव रो बैरी ए, मत बाओ म्हारा परण्या जीरो। पाणद करती रा पगल्या रह गया, पाणद करती रा पगल्या रह गया, म्हारा कड़ल्या घस गया चांदी रा, मत बाओ म्हारा परण्या जीरो। स्वाति जी, अबार थे लोकगीत गायो जीरो। हाँ। और जीरे रे मांय थे गायो के मत बाओ म्हारा परण्या जीरो, जीरो जीव रो बैरी। जीव रो बैरी मतलब जीवण नी देवे जको, वो परेशान करतो रेवे नी, वो जीव रो बैरी वे। और जीरे री खेती भी जीव रे बैरी सूं कम नी वे, क्योंकि एक तो सर्दियां रे मांय जीरो उगे और उण टाणे जद आपां रे पश्चिमी विक्षोभ जको, आथूणो विक्षोभ जको आवे नी, उण सूं घड़ी घड़ी बरसातां हुवे। हाँ। और सियाळे रे मांय जीरे री फसलां जकी है वे पूरी तहस नहस हो जावे। और पछे सियाळे रे मांयने खेतां रे मांय जा जार पाणी देवणो जीरे ने, हाँ, वो घणो दोरो काम है। दोरो है। जण वा जकी लुगाई गीत रे मांय गावे, वा केवे के पाणत करती रा पगलिया रह गया, के खेतां में पाणी देवती देवती रे म्हारे तो पग जका है वे उतर दे दियो। हाँ। और कड़ला घिस गया चांदी रा, और म्हारे पगां में जका है चांदी रा कड़ला पेरियोड़ा है नी, ए जद मैं खेतां में बेऊं तो आपस में घसीज घसीज और कड़ला जका है पूरा ही घसीज गया। तो मत बाओ म्हारा परण्या जीरो, जीरो जीव रो बैरी। बिल्कुल सही कहवे गुरुजी, जीरो तो जीव रो बैरी है। तो आपां घणी सारी चीजां आज री कक्षा रे मायने सीखी हां गुरुजी सूं। तो अब आवे है बारी ताना री। तो आपां देखां आज गुरुजी आपां ने काई तानो बतावे। स्वाति जी, आज रो जको तानो है वो है रोयड़े रो फूल। रोयड़े रो फूल। जद आपां रे घर मांय कोई एड़ो जणो हुवे, हाँ, जिको दिखण में तो फूटरो हुवे, हाँ, पर गुण हुवे ज नी, एकदम गुण बायरो हुवे, लखण नाम री कोई चीज ही नी हुवे। जण घर रा केवे कि ओ तो रोयड़े रे फूल जेड़ो है। हाँ। मतलब दिखण में तो फूटरो है, हाँ। पर सुगंध नाम री रोयड़े रे फूल में कोई चीज नी हुवे। हाँ। उणी ज भांत उण मायने अक्कल नाम री कोई चीज नी हुवे, गुण तो उणमें हुवे ज कोनी। तो दर्शकां, आज थे बता दो थाके घर में कुण है रोयड़ो रो फूल। तो रोयड़ा रा फूल जो होवे, वे होवे काम ना काज रा। तो स्वाति जी, रोयड़े रे फूल रो अर्थ तो थे समझ गा। हाँ। कि वो तानो किण टाइम दिरीज्या करे। अबे आपां बात करलां आज रे रिवीजन री। हाँ। कि थे किताक पढ़ाई करियो, मन लगार पढ़िया कि नी पढ़िया। तो आज आपां किसो स्वर लियो और किसो व्यंजन लियो, ओ बताओ पहला। तो आज रो स्वर हो ऊ और व्यंजन हो छ। तो स्वाति जी, ऊ सूं जुड़ेड़ा कोई भी दो चोखा चोखा शब्द जिका मैं थाने बताया, वे एकर थे पाछा दोहरा दो। एक तो हो ऊंग। ऊंग, ठीक है। और एक हो ऊखळी। बिल्कुल सही है। अब थे मने आज जको आपां व्यंजन लियो नी छ, उण छ सूं जुड़ेड़ा कोई भी दो आखर बता दो। तो छ सूं तो एक तो हो छकड़ो गाड़ी। ठीक है। और एक हो छतर। बिल्कुल सही। तो स्वाति जी, अब मने विश्वास है कि थे खाली रोयड़े रा फूल नी हो, थे थोड़ा गुणवान भी हो, थाने राजस्थानी चोखी तरिया हूँ समझ आ रही है। समझ आ रही है। और गुरुजी, थे रोज मने रिवीजन में पूछ ही ल्यो, तो मने सब याद भी रह जावे। तो आपणा दर्शक भी तो आपणे फीडबैक भेज ही रिया है। तो मने थे बताओ कि आपणा दर्शकां ने राजस्थानी केड़ी समझ आवे और आपणा दर्शक काई काई टिप्पणियां जकी है वे भेजे है, और म्हारे पढ़ायोड़ो वाने समझ आवे कि नी आवे, थे मने थोड़ो पढ़र बताओ। तो आज री टिप्पणी रे मायने आयो है दीपिका जी, जो कि है जयपुर सूं, और बे आपणे बोलिया है कि जो आओ सीखां राजस्थानी री कक्षा है, बिण सूं बे रोज कोई नया शब्द सीख रही है और रोज रोज आपणी जो ताणा आपण दे रिया हां, बा आपणे दोस्तां नूं सबने बा देवे जरूर। हाँ, तो घणी चोखी बात है। तो आज आपां फीडबैक तो देख लिया हां लारली जो अपनी कक्षा थी बिणे बारे में। अब बात आवे है इण कक्षा री। तो थे लोग जरूर जरूर ए व्हाट्सएप वाला जो नंबर है उणे माथे थे आज री कक्षा रो फीडबैक जरूर जरूर भेजसो। तो राजस्थानी रा हेताळुआं, आ ही आज री राजस्थानी री क्लास जिणरो नाम हो आओ सीखां राजस्थानी। इणने लेर मैं हाजिर हुयो हो आपरो शब्द सारथी सत्येंद्र चारण। तो चालता चालता याद राखजो, एक राजस्थान, एक राजस्थानी। जय राजस्थान। जय राजस्थानी। राम राम सा।